बाबू, ये क्या गोल गोल डोर में बंधाया जैसा लगती, उधर कैसे चौदर बदर फेंकाया लगती? ओहो, ये हबका फुसी चट्टा है का यार? कुछ नहीं। मने जाड़ कथे लेकिन से यार, ऐसे तो लागत है पूरा रिकॉर्डे टूट जाए कस लागत है जाड़ के। हाव भाई, सहीच कहत हस तेहर, लगत हे सो रिकॉर्डे टूट जाही, जाड़ करे के हा, अबड़े जाड़ करत हे। वो लामिया, ये क्या तुम जाड़ जाड़ बोलती? ये जाड़ क्या होती? अबे साले दुबई के औलाद, जाड़ ला नहीं जानस बे, छत्तीसगढ़ में रह के। ओ लामिया, हमको पता नहीं होती, ये जाड़ क्या होती? थोड़ा बताती हमको। जेला भगाए बर तेहर आगी तापत हस ना, ओही ला जाड़ कथे। वो लामिया, हम किसी को नहीं भगाती, तुम ऐसा कैसा बोलती? हाँ, हम तो खाली आगी तापती। ओहीच ला तो बोलत हे बे साले चोदू कहीं के। आगी ल तापत हे त तोर जाड़ भागत हे, ओही ल कथे जाड़। अरे हबीबी, जाड़ मतलब ठंडा होथे, ठंडा। एसो ज्यादा ठंडा करत हे कहत हे। वाह बे, अब हमको समझ में आती जाड़ का होती। ऐसा बोलती ना, ठंडा ठंडा, ए का जाड़ जाड़ बोलती तुम लोग। अरे यार, मैं देखे हवं, चीकू घर के धान है ना, अबड़ेच होय हे। हाँ, एक करपा ल लेबे ना, त 5.5 किलो होथे। चली चुराए जाबो ओमन के धान ला। नहीं जान भाई, पकड़ा पकड़ी जाबो ना, त बड़े मार खाबो, नहीं जान। अरे यार, ते तो अब्बड़ डरपोकना चस हमेशा के। सही तो कहत हे, पाँच झन हन, दू ती करपा में मारबो त 10-10 किलो हो जाही, खर्चा पर्चा निकल जाही 2-4 दिन के। चली जाबो, सही कहत हे। वाह काबू, ये क्या तुम लोग धान चुराए जाती बोलती? मेरे को भी लेती का तुम लोग? अरे हाँ ना हबीबी, तहूँ ला लेके जाबो, ते काबर चिंता करत हस? पाँचे झन तो हन एकरा, अउ कोई ले नहीं बोलत के। जाबो, जतका तोर शक्ति रही, ओतका धरबे करपा ला, अउ भागबे। मैं नहीं जावां भाई तुम्हर संग में, जहाँ अउ पकड़ा पकड़ी जहाँ, त अबड़े मार खाहाँ, तेकर ले बढ़िया मैं नहीं जावां। अरे चल ना यार, तहूँ हर अबड़े डराथस ना, गोरसपिया लइका मन बाकी। चल, नहीं पकड़ान, पकड़ाबो तो सबो के सबो पकड़ाबो, अउ सबो के सबो मार घलो खाबो। चल तो, निकल के चल, नहीं पकड़ान बे, समझ तो। हाय, हाय, अपन भी जाएगा रे, तुम लोगों के संग में रे। वाह काबू, झाट, तू हम लोगों के साथ में जाएगी, लेकिन मेरे को आँखी निटोर निटोर के क्यों देख रही तू? हे, तू ज्यादा चपर चपर नहीं करत हस का? हे, ज्यादा चपर चपर करबे, देख रे रे। हे, मोर हाथ के मांस ला कतका मोटा हे, एक मारू ना, त दुबई में जाके गिरबे। वाह काबू, ये क्या बोल रही? हाथ का मांस मोटाई है, एक बार मारती तो दुबई में जाके गिरती, हैं? तू हमको झगड़ा करती का? अरे यार, झाट तुमन झगड़ा करा झन हो। चली, जाबो, बिहान पहा गे ने। अभी ठीक होही, कोई नहीं गए होही, सीत नहीं झरे का के। चली, चोरा के भागबो, चली, चली। एक बार अउ कहत हों भाई, नहीं जाथें रे। मोला बड़े डर लागत हे, पकड़ा पकड़ी जाबो ना, त बनेच मार खाबो, तो मोला साफ साफ बता देत हों। फेर तेहा ना यार, उच बात में आके पकड़ा जाबो, पकड़ा जाबो, नहीं पकड़ान। अब तो मोला ऐसे लागत हे, नहीं पकड़ाने वाला भी पकड़ा जाबो कस लागत हे तोर देखे। चल तो जाबो, डरपोकना कहीं के। अरे यहाँ ते एमन तो आधा ला बीजा के राखे हे रे, अउ बढ़िया बन के बेटा ला, हम बेटा ला लेके भागबो तो ज्यादा धान पाबो। वाह काबू, ये क्या गोल गोल डोर में बंधाया जैसा लगती? उधर कैसे चौदर बदर फेंकाया लगती? ओहो, ये हबका फुसी चट्टा है का यार? कुछ उजला नहीं जाने। हबीबी है। ओती है करपा है हबीबी, एती करपा। एला ना सकल डारे हे करपा मन ला, अउ ले बा रस्सी में बांधे हे। एला बीड़ा कथे। वाह काबू, तुम क्या हमको फूसी चट्टा बोलती? हाँ, ये फूसी चट्टा क्या होती? हाँ, ऐसे क्यों बोलती तू हमको? अरे, तुम्हार लड़ाई झगड़ा रहन दो। चलो जल्दी जल्दी, जोन जतका जतका बीड़ा ला सके बोहे बा, ओतका ल बहो अउ भागो, चलो जल्दी, गोसिया कहीं झन आ जाए। चला भाई, जल्दी जल्दी लेके भागा, भागना है तो गोसिया आ जाही त मारी डारही। मैं तो मोरो पकड़ डारे, अब तुम देखो अपन, अब मैं जात हूँ। हमरो हो गे दादा, चलो लौट लो, जल्दी धरो तो हमन जल्दी भागो, चलो रे। ए दादा, बनेच तो गरू करत हे रे। चला, चला, आवा तो हमन जल्दी, जल्दी धरा बोहो रे, फिर भागो, चलो। ओ काबू, ये क्या करती तुम? इस बीड़े को मुंह में क्यों बोह लेती तुम लोग? अबगा चुतिया छे यार हा, फूसी चट्टा हा। इही ला तो चोराए बर आए हन बे साले कहीं के। चल जल्दी बोह तहूँ हर। अब्बड़ेच गरू कर मरत हे यार। चला, चला, जल्दी भागबो, गोसिया झन आ जाए। अरे रुको, रुको, हमको भी बोहन देती। तुम लोग कहाँ जाती? रुको, रुको, हमको भी ओगरती। अबे, त चल ना बे, जल्दी कर बे। नीचे में देखत हस मोर हाथ के मांस ह कतका मोटा हे, एक घा मारहूं ना, त सब दांत खेल खेल झर जाही। चल जल्दी बोहो। हाँ, किसको बोहती? मेरे को इधर का मन नहीं आती, मैं उधर पीछे साइड का बोहती। रुको, रुको। देखत हस साले फूसी चट्टा ला, ई चंके ला बोह डारतिस ता, इधर मेरे का मन नहीं आती बोलत हे। साले फूसी चट्टा। अरे यार, ये तो बहुत गरू करती यार, कोई आती ना मेरे को बोहा देती यार, मैं अकेला इसको नहीं बोह सकती यार, आती ना यार। अबे साले, तोला कोन बोहान जाबो बे? हमन खुद लटपट बोहे हन, अब एला बोहे बोहे तोला कैसे बोहान हमन? चल, चल, जल्दी बोहो बे, गोसिया आत हे, चल। कोनो रे, मोर बीड़ा ला बोहे ओकर दिखत हे रे। अई, मोर धान बीड़ा चुरात हो का रे टुरा हो? रहा साले हो, आत हों, कम नहीं मारों तुमन ला। चड्डी के चिरात ले मारहूं तुमन ला, रहा, रहा साले हो। अबे साले हो, चलो, चलो, गोसिया आत हे भागी, बोह डारे हन तहू नहीं बनही। चलो, चलो, ओ हबीबी साला ला रहन दो, मरन दो। अरे संगवारी लोग, मेरे लिए भी रुकती, कहाँ भागती तुम लोग? मेरे को अकेला छोड़ के कहाँ भागती तुम लोग? ते फूसी ला चाटत रह, फूसी चट्टा कहीं के, हमन जात हन। अच्छा, त तहीं हरस, हमर धान ला चुराए बर आए हस, मोर बीड़ा चुरात हस, रहा तोला बतात हों अभी। अरे काका, मैं नहीं होती, मैं बीड़ा को नहीं चुराती, मेरे संगवारी लोग चुरा के भाग जाती। मैं नहीं होती, मैं तो आपको बताने आती। अच्छा, ते मोला बताए आए हस, त कोकर के बीड़ा ला का बताए रहते हैं? मोला चोदू बनात हस, हैं? ते मोर किसान आदमी ते चोदू बनाबे, रहा, तोला बतात हों अभी। नहीं काका, हम नहीं चुराती, हमको छोड़ देती, हमको छोड़ देती, हमको नहीं मारती काका। अच्छा साले, धान बीड़ा चुरा के लेथस और हमको नहीं मारती कहत हस, तोला तो आज जान से मार देहूं, देखत रह। आहा, हमको क्यों मारती काका? हम आपके धान बीड़ा को नहीं चुराती ना काका। संगवारी लोग बचाती हमको, हमको बचाती। अच्छा, मतलब तोरो संगवारी हे? हैं, कहाँ हे मन? अरे, मोर कई ठा धान बीड़ा गायब हे, मतलब तोर संगवारी मन चोरा के ले गिन हे। तहीं से एक झन बाँचे हस, रहा, तोला तो बांध के राखहूँ, ओकर बाद ओमन तोला छुड़ा जरूर आही। नहीं काका, हमको क्यों बांध के रखती? हमको छोड़ देती ना काका। हाँ, हम आपके हाथ पैर जोड़ती काका, हमको छोड़ देती काका। अच्छा, एक तो धान बीड़ा चुराए आबे, ऊपर से रोबे, अउ मोला छोड़ दे काका, मोला छोड़ दे काका कबे, हैं? बता, अब वो काकरो धान चुराए आबे, नहीं चुराए आऊँ कबे ना, तो छोड़ देहूँ तोला। हाँ काका, एक बार हमको छोड़ देती, इसके बाद हम किसी का धान चुराने नहीं जाती। हमको, हमारी दाई की कसम, हम नहीं जाती काका। ले चल ठीक हे, आज तोला छोड़ देत हूँ। अउ तोर संगवारी मन ला भी चेता देबे कि कभू काकरो किसान के धान ला झन चोरही। काबर कि कतकी मेहनत करके धान ला हमन जगाए रथन, बन दिन दे रथन, तब जाके अतकी धान होथे, अउ तुमन चोरा के ले जाहा, त हमर का होही बता तो? हमन कतका पैसा खर्चा करे हन एमे, हैं? त इसने कभू झन करो, ठीक हे? कभू काकरो धान ला झन चोराबे, अउ तोर संगवारी मन ला भी समझा देबे, ठीक हे? हाँ, ठीक है काका, हम अपनी दाई की कसम खाती है, आज के बाद किसी का धान चुराए नहीं जाती काका। ठीक है काका। ले ठीक हे, त जा, ओ काकरो धान ला चुराए झन जाबे, याद रखबे, जा, अमल बूता करे बर हे। हम काका को फांस मार के भाग आती, इसके बाद तो हम और धान चुराए जाती। देखना काका, तुम्हारे धान को फिर चुराने आती, इस बार तो पूरा खेत का धान ही ले जाती, देखना।